Presented by Adya Arnab Entertainment एक चारी। बताई सखी सैया के खेला करेला माथा फेल माइनस प्लस के लूरे ना बाटे जोर जवानी के सेल। अरे काका बताई सखी सैया के खेला करेला माथा फेल हाँ माइनस प्लस के लूरे ना बाटे ढोड़ी में करुआ तेल धोके कमर रोजो डाले बलमुआ ढोड़ी में करुआ तेल। मटियार कला सीतामढ़ी आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी। मनवा के प्यास हमर खो जाता पानी तेरा में नास एकर होता जवानी हाँ मनवा के प्यास हमर खो जाता पानी फेरा में नास एकर होता जवानी ढोड़ी में करुआ तेल धोके को हमर रोजो डाले बलमुआ ढोड़ी में करुआ तेल। मटियार कला सीतामढ़ी आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी। पेट नहीं भरे हमर भात और भतार से बुझे न दुख मर्द सोलहो सिंगार के हाँ पेट नहीं भरे हमर भात और भतार से बुझे न दुख मर्द सोलहो सिंगार